हाँ ए, यो के पहर राख्या है? घर में और भी माणस सै, तेरा सुसरा सै, जेठ सै। देखिए, इसमें किते ओल्हा काढण का राह कोनी नी। माँ, इब भी इतने पुराणे ख्याल, आजकल कौण घूंघट काढै है? अच्छा, नए ख्याल आली, मन्नै नू बता, ये खुले बाल, ये छोटे छोटे लतड़े, फैशन करके चालणा खुले मुंह, यो ही सही सै के? और माँ, कौण घूंघट करै है? खामखा ही ठोक्कर खा के और पड़ जूंगी। ए बावली, घूंघट करणा बड़े बुढ़ियां का मान सम्मान होया करै। ठोक्कर खा के पड़ जाऊंगी। माँ, मान सम्मान तो बिना घूंघट के भी कर सकै है इंसान। वो तो दिखण लाग रह्या है, अक किसा मान सम्मान करै म्हारा। न्यू कर, भीतर नै चली जा अर दो कप चा बणा दे, एक मेरी, एक तेरे सुसरे की। बणाऊं हूँ। बाहर लिकड़िए, और कोई देखेगा। बेरा ना आजकल की बहुआं नै के चाल रह्या है। पुराणा जमाना के सारे संस्कार छोड़ दी जा हैं। न्यू सोचै हैं, अक जितने संस्कार कम होगे, उतनी मॉडर्न दिखांगे। बेरा कोनी कड़ै सी जाके डटैगा यो देश, शर्म ए कोनी आजकल तो। भाई, किसे नै कहण का धर्म ना सुणन का धर्म। आजकल तो मैं पड़ै सै, किसे नै कह दियो सै। शर्म का खाना कोनी, ना कहणा मानणा किसे का। के बात, तड़के तड़के क्यों ताती हो रही सै? सही हो रही सूं ताती। अरे के मैं बात भी तो हुई होगी कि न्यूए? बिना बात मेरे कीड़े पड़ रहे सै जो मैं नू करूंगी? ठीक सै तै, ना पड़ रहे कीड़े। बात बता के हुई, क्यों बड़बड़ाण लाग रही है? बात के होती, आजकल आली बहुआं नै जमा शर्म तार के धर राखी सै। अरे जब बात बताओगी के हुई, कौण सी बहू नै के कह दी तेरे तै? मन्नै तो कौण सी के कहवै थी, उननै सिर फुड़वाणा के अपणा, जो मेरे तै किमे कहवै। तो फेर के हो गया, क्यों बातां नै घुमाण लाग रही सै? असली बात क्यों ना बताती? पर छोटणी बहू सै ना, न्यूए हांडै है, खुले बाल, सिर पै चुंदड़ी नै और नै, और कह्या जब ऊपर तै न्यू और कह सै, अक माँ, आजकल कौण घूंघट करै है? ओहो, तो कोई बात कोन्या ना करया तै। अच्छा, कोई बात कोन्या? स्याणी, जीण दे ना बाळकां नै, जी ढाल उन्नै आच्छा लाग्गै। तो मैं के उनका गळा घोटूं सूं? घूंघट की तो कहंदी होंगी। अरे ठीक सै, जो बाळक जी ढाल रहणा चाहवै, उसनै उ ढाल रहण दे। हाँ, तू तो उनका सपोर्टर बण के खड़्या हो जा, जब तो ये इतने खुले हो रहे सैं, तेरी कमी है सारी। छोड़ नै स्याणी, तड़के तड़के बेरा ना किन बातां लेके बैठ जा सै। बेरा ना कद दिमाग आवैगा। हाँ, मैं ये बातां नै लेके खड़ी हो जाऊं सूं। माँ, बाबू, लो चाय पी लो। ले बेटा। आए, उस तै कही थी चाह की? माँ, चाह तो उसी नै बणाई है। मेरे तै तो नू बोली, माँ बाबू तै जाके चाह दे आ। क्यों, इब क्या हो गया? जब उसनै शर्म तार ए दी, तो चाह पकड़ाण में क्या होता? के बात होगी माँ जी? कुछ ना बेटी, जा तू अपणा काम कर ले जाके। तू भी एक बात नै पकड़ के बैठ जा, उसकी रील बणा दे है। छोड़ दे इब। छोड़ राखी सै, मैं के फांसी तोड़ूं सूं? मैं तो आजकल की बहुआं की ए बताऊं सूं। ठीक सै, अपणी बहू जिसी भी सै, काम चाल रह्या सै ना? ठीक सै बस। के बात होगी? क्यों सुबह सुबह छो मारी तू? छो मैं भी ना हूँ के, माँ नै सुबेरे सुबेरे इतनी सुणा दी। माँ नै सुणा दी? पर किस बात पे सुणा दी? जब ए तो छो आ रह्या है, किमे बात हो तो ठीक, बिना ए बात सुणा दी। किमे कह्या भी होगा? नू कहवै थी, मुंह नै ठा के घूमण लाग रही, घूंघट करके चाल्या कर। ओहो, तू भी इतनी सी बात पर छो मार रही है? या इतनी सी बात सै, इस इतनी सी बात नै सुबेरे सुबेरे सारा मूड खराब कर दिया। टेंशन मत ना लिया कर, अर माँ की तो आदत है, वा तो सारी हाण करे जा है ये बात। वो ए तो, माँ नै तो ज्ञान है कोन्या कि आजकल क्यूकर रह्या करै, फालतू में मेरा और दिमाग खराब कर दिया। क्यां नै माँ की बात नै सीरियस लिया करै? जी आपनै तो बेरा है, दिमाग तो खराब होवै है। ठीक सै, मन्नै बेरा तेरा दिमाग क्यूकर ठीक होवैगा। तेरे खातर राती आणी मोमोज ले आऊंगा। बता कौन से ल्याणे हैं, फ्राइड या स्टीम? स्टीम। ठीक है, ले मैं जाऊं ही, लेट हो रहा हूँ। भाई, कढ़वा दिए सारे गेहूं? हाँ बाबू, सारे गेहूं कढ़वा दिए। बस तो अपणे खाण खाण जोगे राख के, बाकी गेहूं तूड़ा सारा बेच दिए। घणे गेहूं तो अपणे लागणे कोन्या। हाँ बाबू, डांगर ढोर राखते तो लागते गेहूं। डांगर राखै ए कोनी, ना तो दाऊं दो दो बहू रही, दो तीन डंगर दाऊं राख ले, पर करे कौन? अरे माँ, आजकल कित काम होवे है, ये अपने घर का काम कर ले, वो ही बहुत है। अरे बेटा, यही तो बात सै, काम ए तो कोनी करे, जे काम करे तो के फैशन में बड़े ये। ओहो, छोड़ दे नै, अपने आप ना करण लाग रहे हैं, चाहे क्यूकर भी करो। काम ये नहीं करेंगी तो इनका बाबू करेगा के? चल पड़्या बेटा। हाँ माँ, लेट हो गया आज तो मैं। लेट तो होएगा, भीतर बड़्या रहा कर, लिकड़ा क्यां नै? जाण दे नै, तू और लेट कर दिया इसने। जा भाई, मैं रोकूं इसने, पकड़ के बिठा रही सूं। ठीक सै माँ। ठीक सै बाबू, चाय पाणी पी ल्यूं मैं। हाँ, पी ले भाई, बणा राखी सै। क्यों इन बालकां के तड़के तड़के पाछे लाग जा सै तू? मैं के कहूँ सूं इसने, बालकां के पाछे लाग जा। तू तो किमे कहती ए कोन्या, सारे बावले सैं। ठीक सै, ना कहूँ किमे, काम की भी ना कहूँ के? रे के कमाण लग रही स्याणी? कुछ ना स्याणा, बस। एक कप चा बणा ल्या तो। कित जा रहे थे आप सवेरे सवेरे? अरे जाण नै के मैं इंग्लैंड जाऊंगा, खेतां में जा रहा था। ठीक सै, तो आप बैठो, मैं बणा के ल्याऊँ हूँ। हाँ, न्यू करिए, थोड़ा तेज मीठा गेर लिए। ठीक सै। और तन्ने पी ली के चा? हाँ, मैंने तो पी ली, माँ बाबू खातर बनाई थी ना सवेरे, जब भी पी ली थी मैंने। ठीक सै, तो जा बणा ल्या तावले। ठीक सै। के बात, झाड़ू झूड़ू सारा काढ़ राखी है, कौन करके गया काम? और कौन करके जा था, बहू ए करके गई है। बहू? कौन सी बहू? अरे बड्डी बहू करके गई सै। एक बात तो सै स्याणा, औरां की बहुआं नै देखां ना, तो अपणा बड़णी बहू बहुत बढ़िया सै। सब बढ़िया अपनी अपनी जगह पे, बस शांति रख्या कर। मैं के कहूँ सूं? माँ, बाबू। सही सै बहू, ए इसतै अच्छा तो काम करण की टाल कर दे तू, कति बेशर्मी पे उतर रही है। क्यों हो गया माँ? रोज की रोज आपने मेरे तै सुणाण का ए काम है के? और के करेगी? इसे इसे लत्ते पहर के और तू अपणा सुसरा आगे खड़ी। क्यों माँ, के खराबी है इन कपड़्यां में? दाऊं पूरे कपड़े तो पहर राखे हैं। हाँ, ये पहरया करे के सासरे में? माँ, मन्ने तो कुछ खराबी लागती ना, बेरा ना आप क्यों दुखी होए रहो हो? तेरे जिसी बहू हो ना, तो दुखी रहना बणे है। माँ जी। बहू, जा काम कर ले जाके भीतर नै। देख्या इस बहू के तेवर? देख रखे हैं थारे दोनुआं के तेवर। तेरे तै कई बै कह ली, रह लेण दे जिसने जिस ढाल रहना सै, पर तू मानती तो कोन्या। तो के सिर पर बिठा लियो इसने? देख लिया, लखण नाम की चीज कोनी, ना बोलण का बेरा, ना ओढ़ण पहरण का बेरा। तेरा बेरा ना क्यों दिमाग खराब होया रह सै। आजकल के बालक नए लत्ते का भी पहरया करें। हाँ, तेरी वजह तै सारा काम बिगड़ रहा सै। तू तो कोनी कहंदा इन्ने। ठीक सही, मेरे सिर पर और चढ़ जाइए तू, चा मत पीण दिए। पी ले, मैं के खोसूं सूं, अक इस में रेत गेरूं सूं? अरे सौ बै समझा रखी है, बालकां जिस ढाल रहना है रह लेण दे, पहनना उस ढाल पहरण दे, पर मानती तो कोन्या तू। मन्ने अच्छा ना लगे इन पैंटां आली के गेले चाल देण। चल। मेरी बात तो सबने भूंडी लागे, हम तो ओल्ले पर्दे तै रहे, पर इब आलियां का बेरा कोनी के आग लाग रही सै, उघाड़ बेड़ा कर राख्या जमा। सुणो, थम ए करो इब इस बात का समाधान। किस बात का? और किस बात का? माँ नै बेरा ना के दिक्कत है मेरे तै, किमे ए पहर ल्यूं, वो ए भुंडा लागे है। यार माँ भी जमा सठिया गी इस उम्र में आके, बेरा ना के प्रॉब्लम है माँ नै? प्रॉब्लम बस या है, माँ नै मैं देखी भी आच्छी ना लागूं, ना तो काम तो मैं भी करूं घर का। तू गुस्सा ना होवे, मैं बात कर ल्यूंगा माँ बाबू तै। आप कर ल्यो, ना तो मन्ने बात करनी भी ना आवे, फेर सीधी लड़ाई होगी। ओहो, जब कह दी मैं कर ल्यूंगा बात, तू भी इतनी ताती तावली हो जा है। मैं तो सही हो रही हूँ, न्यू बताओ के खराबी है इस ड्रेस में? कुछ दिक्कत कोनी, बल्कि बहुत अच्छी लाग रही है इस ड्रेस में। आपने अच्छी लागूं बस। तो और किसने अच्छी लागनी चाहो तू? जाओ ना आप। ओहो, छोड़ न तू भी, सारी हाण टेंशन ली जा है। स्याणा, मैं न्यू कहूँ थी, क्यों ना मैं भी नौकरी की तैयारी कर लूँ? कर ले फिर, जब तेरा जी करे है तो। देख, मैं तो इतना पढ़्या लिख्या सूं कोनी, अर ना मन्ने इतना इन बातां का बेरा। बाबू कुछ कहवे तो ना का? बाबू क्यों कहवेगा? अर जै किमे कहवेगा तो बाबू तै मैं बात कर ल्यूंगा, मैं आप मना ल्यूंगा बाबू नै तो। जी वो के था ना, मैं इतनी पढ़ी लिखी सूं, तो क्यों ना मैं कोशिश करके देख ल्यूं। हाँ, तो फिर या तो अच्छी ही बात है, तू कर ले फिर अपनी तैयारी। ठीक है जी, फिर आप न्यू करो, इब्बे बात कर ल्यो बाबू से। चल तो फिर, तेरे आगे बात करूँ। ठीक सै, चलो। बाबू, वो आप तै एक बात करणी थी। बोल बेटा, के बात करणी सै? पूनम नौकरी करने की कहवै है, मैं सोचूं इब इसकी आगे तैयारी करवा दूं। अच्छा, या तो अच्छी ए बात सै। के अच्छी बात सै? जै तैयारी करणी सै तो माँ बणन की कर, इस आंगण में कोए पालणा घल ज्या, हमने बालक खिलाणे मिल ज्या। ये लुगाइयां का काम ना होया करे नौकरी नाकरी करणे। माँ, किसी बात करो हो आप? आजकल औरत सब काम करे है। ए, रहण द्यो, थम बड़्यां की इज्जत तो ढंग तै करदी नी, आई हो सब कुछ करण आली। माँ किसी बात करे है, और के इज्जत करेगी? सारे तो काम करण लाग रही है और सारी बात मानण लाग रही तेरी। और के, तन्ने तो क्यां ए काम का हाथ लगाणा नी, आड़ै बैठ के बड़बड़ा ले सै, ऊड़ै बड़बड़ा ले सै, सारा दिन तेरा न्यू ए टाइम पास हो ज्या सै। और माँ, जब नौकरी लाग जाऊंगी तो अपणा ही घर बढ़िया ढाल चलेगा। और के, पर इसनै के किमे बेरा सै जो या समझेगी? बेटा, तू अपणी तैयारी कर। ठीक सै बाबू, मैं खेतां में जा आऊं हूँ। घूम आ। तू के करके मानेगा? मन्नै के कर दिया? और इस तै बधी के होगा? के कहेगी दुनिया? अक घर आला तो खेतां में काम करता फिरै अर बहू मास्टरनी बण रही सै। हाँ, तो इसमें शर्म क्यां की सै? या तो बढ़िया ए बात सै। देख लिया, तेरा दिमाग चाल गया बुढ़ापे में। मैं तो न्यू सोचूं थी अक या बढ़णी बहू ठीक लिकड़ै, पर मन्नै के बेरा, या तो उस तै भी चार चंदे चढ़दी लिकड़ी। तू घणी टेंशन मत ना लिया कर, अपणा काम करया कर बस चुपचाप। हाँ, मन्नै काम ए करणा है, नौकराणी लागणा पड़ेगा। क्यों? अक बहू पढ़ी लिखी सै। बेरा ना कद तेरी या सोच बदलेगी। ठीक सै बस, मेरी के सोच बदले, तम बदल ल्यो सब किमे। कसूती लुगाई हो भाई, किमे भी बात कह दे, खाण ना होगी। आए जीजी, के नौकरी की बात करे थी तू इस बुड्ढी तै? अपणी मर्जी के कपड़े तो पहण ना देती या, नौकरी के लागण देवेगी? बेबे, इसी कोई बात ना है, माँ जी थोड़े पुराणे ख्यालां की है, जा म्हारी। अच्छा, या तो ठीक सै। नू बता, ईब के आई मन में नौकरी करण की? बेबे, मन में तो शुरू तै ही थी, जा म्हारी तो घर कां नै इतनी पढ़ाई लिखाई थी, अर नौकरी करण का टेम आया तो घर कां नै ब्याह कर दिया। सही है बेबे, मन्नै तो कोई जरूरत है नी नौकरी करण की, तेरा देवर कमावै है, मैं तो आराम फरमाऊं हूँ। बेबे, कमावै तो सब है, बस अपणे अपणे विचारां की बात है। ए ठीक सै जीजी, कर ले अपणी नौकरी की तैयारी। झाड़ू भी ना काढ़ राखी आज तो। ले कर ल्यो नौकरी, इबे तो लागी ए ना है, इबे यो हाल सै घर का, तो लाग्यां पाछै के करेगी? देखूं तो सरी महाराणी के करे है। पूनम है, ए पूनम है। हाँ माँ जी, क्या हो गया? माँ जी की बच्ची, तू इन किताबां में बड़ रही, किमे काम धंधा दिखे सै कि ना? सारा काम पड़्या। माँ, मोटा मोटा काम तो सारा कर ही दिया, थोड़ा बहुत काम बच रहा है, वो ही कर दूंगी थोड़ी देर में। तू बन रही सै मास्टरनी, पहले काम नै देख लिया कर, ना कि इन रद्दियां नै। ठीक सै माँ जी। ठीक है माँ जी, वो बर्तन पड़े न्यू के न्यू, कोई आओगा तो के देखेगा? माँ जी, ये तो नैना नू बोली, मैं अपणा आप धो दूंगी। मन्नै तो दोनों एक सी लागो सो, वा तेरे तै ऊपरली अर तू उस तै ऊपरली। भांडे मांज ले आगे जाके। ठीक है माँ जी, मैं करूँ। आइए मेरा सोपम पाट, मैं तन्नै चाटूं, तू मन्नै चाट, दूसरी उसका काम, दूसरी उसका काम, एक दूसरी झील कोन दी हांडै सै। मैं बणाऊं तन्नै मास्टरनी। देख लिया ना, देख लिया के? अरे के देख लिया? मैं इसे मारी कह्या करदी, अक नौकरी करेगी या, नौकरी करेगी या। सांझ के भांडे इब तक पड़े हैं, कौन मांजेगा उन्हें? तो तू क्यों चिंता कर रही है, अपने आप ना कर लेगी? के कर लेगी आप? कह्यां पाछै तो करदी कोनी, अपने आप कद कर लेगी वह? चल तेरे आली मान ली, तेरे कह्यां तै ना करती, पर तू कह्या ए क्यों करे फिर? कहूँ ना के करूँ, म्हारी तो दोनों बहू एक ही लिकड़ आई, कोई सी काम की कोनी नी। तेरे तो सारे बेफालतू के काम हो सै। हाँ, मेरे लिए काम तो बेफालतू के लागेंगे, पर एक बात बता दूँ स्याणा, देख लिए ये कौन से काम ना आवैं अपणे। जै तेरे ये लक्षण रहे ना, तो साच्चे में ही काम ना आवे। हाँ, मेरे लिए लक्षण जे सीख जा तो घरे ना बस जा, पर ना, इन्हें तो रेडीमेड तो खाणा चाहिए, रेडीमेड कपड़ा पहनना चाहिए, और रेडीमेड है, सब किमे ढूंढ भी चाहिए। एक झाड़ू पोछा मारने की मशीन और ल्या। अरे, जब सारा जमाना बदल रहा है, तू बेरा ना कद बदलेगी? जमाने गैल चालना सीख। मैं जमाने गैल चालना सीखूं? न्यू क्यों नहीं कहंदा इन बहुआं नै अक तेरे सासू गैल चालना सीखो, सुथरी लागे न्यू। अरे, पहलड़ा टाइम ना रह रहा। मैं न्यू कहूँ सूं, इब बालकां नै थोड़ा राजी बोल लिया कर तू, ना बुढ़ापा खराब हो जाएगा अपना। ठीक सै, मन्नै ज्ञान के भंडारे ना खोलने। आज तक के कोई बात मानी सै तन्नै, जो इब मानेगी? बेरा ना कौन सी घड़ी थी जब ब्याह गया मैं, तू पल्लै पड़ी। चलां। बाबू, माँ, मन्नै आशीर्वाद दो, आज नौकरी पे मेरा पहला दिन सै। ए बेटी, म्हारा आशीर्वाद तो हमेशा तेरे गैल सै। ओ रहा आशीर्वाद, शर्म तो आंदी ए कोनी नी। छोरा घरां बैठ्या सै अर बहू हांडै थोबड़ा उलाळे, काख में बैग टांगे गली ए गली। माँ, किसी बात करण लाग रही तू? सब करै हैं नौकरी तो। अर फिर मैं कौन सा ठाली बैठ्या हूँ, मैं भी तो अपना काम करण लाग रहा हूँ। अरे जब्बे तो कहूँ सूं, तू काम करण लाग रहा है, इसकी के जरूरत सै? पर ना, तू तो लुगाई का गुलाम सै। ए बेटी, जा ना तू, इसकी तो जुबान टूट रही है, तड़के तड़के बेरा ना के कह देगी। ठीक सै बाबू। चल। सही कहूँ सूं मैं, मेरी कोन जबान, सारा गाम की टूटी पावैगी। के कहेंगे लोग? अक बहू काढ दी बाहर कमाण खाण नै, टींगर तो पढ़ाए कोनी गए। तू हमेशा गलत क्यों सोच्या करै? मास्टरनी लागी है म्हारी बहू, पूरे गाम में इज्जत बणी सै। सारा गाम नू कहवैगा, देख, फलाणे के छोरे की बहू मास्टरनी लागी सै। तन्नै तो राजी होणा चाहिए, घर में दो दो नौकरी होगी। चलो कोई बात कोना, जनक ना लाग्या तै या बहू तो लाग्गी। हो ली राजी, खूब राजी हो ली। म्हारी तो कोई सुणै ए कोनी नी, मेरी तो पहले ना सुण्या करदी, इब और कोनी सुणेगी, मन्नै तो इस आली पढ़ाई पढ़नी पड़ेगी। एक बहू सै, उसका तो फैशन ए पूरा कोनी होंदा, टूटण नै होई रह। अर या मास्टरनी लाग्गी, या ऊँ हुकम चलावैगी। मेरे तो गोबर का ताला सिर पै रहणा सै। नू बता, के पा लिया हमनै छोरे ब्याह के नै? अरे सब किमे पा राख्या है, जै सोचे तो। तू एक बात बता, घर का काम नहीं चाल रहा, तेरी सेवा पाणी नहीं होती, पर तू ये हरकत करेगी ना, इन बालकां गैल कुचमेड़ी रखेगी, तो एक दिन देख लिए, ये म्हारी एक भी बात ना मानै। हाँ, मेरी सेवा करण आली करै ना सेवा, नौकरी लग रही है, एक बार तनखा ल्यावैगी, बांट लियो बाबू बेटा। घर नै काम आवैंगे, खामखा की बात करण लाग रही तू। ले लियो फेर। ले लियो फेर। हाय, ये क्यों म्हारी इज्जत माटी में मिलाण लाग रही सै? एक बहू नै तो घर तै बाहर पैर टेके कती शर्म खोल दी, अर घर में बड़ां तो तू बड़ा छोटे की इज्जत ना करै। माँ जी, आपका के प्रॉब्लम है? आपके जमाने में और मेरे जमाने में बहुत फर्क है, आप क्यों ना समझते या बात? हाँ, फर्क तो सै, अर वो यो फर्क सै, हम बड़े छोटे की शर्म करया करदे, अर थम करदी नी। माँ जी, मैं अपनी मर्जी तै रहणा सहणा करूंगी, आज के बाद मेरे तै कहण की कोई जरूरत ना है। हाँ, तू तो महारानी है ना, जो तेरे तै कुछ ना कहणा। तो बिना बात क्यों सुनाण लाग रहे हो? तू तो बात पे भी ना सुणे, बिना बात कह दूंगी तो के बवंड रचेगी, या किमे बात कोनी। तो माँ जी, आपनै बेरा है मैं इसे ढाल रहूं, तो फिर क्यों बार बार मन्नै कह्या करो? हाँ, इसे ढाल रह, कदे सिर पे चुन्नी ओढ़ के देखी सै, कदे नीचा कुर्ता पहर के देख्या सै, पर तन्नै समझावै कौन है? तू तो अपणे आली करेगी। मन्नै तो न्यू दिखै, पाछे की बिगड़ी होड़ी सै। या बुड्ढी भी, खुद नै तो शर्म ना आती और हमनै बेशरम बतावै है, कुछ भी बोलती रहै। छाती फूंक के धर ली। न्यू सोची थी, अक एक बहू तो ठीक लिकड़ेगी, एक तो फैशनगारी सै, पर ना, वा उसतै भी चार चंदे चढ़ी लिकड़ी। के करया जा, मेरे तो यो बुढंगड़ भी साथ ना देवै। अर इसे छोरे दोनों के दोनों बहुआं के गुलाम हो रहे सै, अर इसे इनके पीहरले सै। इन्नै न्यू ना कहवै अक सासरे में बड़े बुढ़ियां की इज्जत करया करै। आग लगा के धर दी सारा ढूंढ के, सारा गाम में बेशर्मी खिंडा राखी सै। के हो गया? सुणै है के? सुणै है जनक रे? ए रे जनक ए! अरे आवै के? हाँ माँ, बाबू, बाबू। बेरा ना के हो गया तेरे बाबू के? बाबू, के हो गया माँ बाबू के? बेरा ना के होया बेटा, चक्कर आके ढह पड़्या। सुणै है के? बाबू, बाबू। चेत म्ह आव नै माड़ा सा। माँ, ले डॉक्टर कै ले जाऊँ बाबू नै। ले जा बेटा, तावळ कर। अरे बेटा, के कही है डॉक्टर नै? के बताया? माँ, बाबू की नस ब्लॉक हो गई थी। हैं? हाँ। फिर इब के कहा डॉक्टर नै? ऑपरेशन बणेगा बाबू का, ना कदे भी अटैक आ सकै है। यो तो मैं टेम पर डॉक्टर कै लिया गया, जा मारी बचाव हो गया बाबू का। फिर बेटा, लेट क्यों करै है? करवा तेरे बाबू का ऑपरेशन तो। माँ, पीसे भी तो लागेंगे। आज 50,000 रुपये खर्च हो गए, मेरे धोरै इतने पीसे भी कोन्या थे, मैं तो अमित धोरै मंगवाए फोन करके। फिर बेटा, ऑपरेशन पे कितना खर्चा होगा? माँ, 5-6 लाख रुपया तो लाग जांगे। तो बेटा, इतने रुपये कित तै ल्यावेंगे? माँ, करने तो पड़ेंगे, किमे ठा लूंगा, किमे अपणे धोरै होंगे। हाँ बेटा, योगी धोरै होंगे, उसतै पूछ लिए। हाँ माँ, ठीक कहा है, योगी धोरै पूछांगे, जब उसके धोरै होंगे तो रुपये। म्हारे रुपये ना मिलै, अपणे किते और तै देखो। किसी बात करण लाग रही है बहू? शर्म तो थी ए कोनी, दिल में दया भी कोनी के, वा भी खत्म होगी? अच्छा, इब सारे रुपये थारे पे खर्च कर दिए, तो म्हारे भविष्य ताईं कित तै ल्यावेंगे हम? इब इसमें थारा म्हारा कित तै आ गया बोड़िया? बाबू के ऑपरेशन खातर चाहिए पीसे। ओहो जेठ जी, थम तो बड़े स्याणे, इसे हो तो अपणी बहू पै ले लो नै, म्हारे रुपयां पै नजर गड़ाए बैठे। बस बेटा, रहण दो, जितने दिन की सांस है, इतने तो जीऊंगा ए। अर जब सांस ना रहेगी, तो के डॉक्टर करेगा अर के रुपये? ना बाबू, किसी बात कर रहे हो आप? के हो गया जी? बाबू की नस ब्लॉक हो गई थी, डॉक्टर ने ऑपरेशन बताया है। तो फिर करवाया क्यों कोन्या? हे बहू, रुपये लागैं 5-6 लाख, कित तै आवैंगे? तू दे देगी के? माँ, किसी बात करो हो आप? बाबू जरूरी है अक रुपये? अर मेरे रुपये इस काम खातर लागेंगे, इस तै बड्डी बात और के होगी मेरी खातर? बेटी, मन्नै माफ कर दिए, मैं हमेशा तन्नै गलत समझ्या करदी, पर मन्नै न्यू ना बेरा था, जो अच्छे संस्कार हो ना, घर तै बाहर जाण दे, वो संस्कार नहीं भूले जांदे। संस्कार वही हो हैं, जो दुख पड़े में अपण्यां के साथ खड़्या पावै, वो ही अपणा हो है। माफ कर दिए बेटी। माँ, के हो गया? के बताऊं बेटा, तेरे बाबू की तबीयत खराब हो गई थी। मानूं हूँ तू मॉडर्न बहू है, पर मन्नै इतनी भी मॉडर्न बहू ना चाहिए थी जो माँ बाप की वैल्यू ही ना समझे। जी, मेरे तै गलती होगी, मैं अपणे सारे संस्कार भूल गई। माँ, बाबू, मेरे तै गलती होगी, मन्नै माफ कर दो। मैं आगे इसी कोई भी गलती ना करूँ जिसतै थमनै बुरा लागे। ये कोई बात ना बेटा, गलती बाळकां तै होया करै। तेरे आंख्यां में जो आंसू है ना, वो पश्चाताप भतेरा सै। बेटी, गलती एकली तेरी भी ना सै, तेरी माँ की भी बहुत घणी गलती सै। इसनै हमेशा तेरे ओढ़ण पहरण पै, रहण सहण पै टोका टाकी राखी। इसनै नू ना सोची अक इंसान के ओढ़ण पहरण तै कोई फर्क ना पड़्या करै। इंसान के कर्म बढ़िया होणे चाहिए। जिसके कर्म बढ़िया होंगे, परिवार अपणे आप ना बढ़िया हो जाएगा। अर मैं तो थारे तै नूए कहूँ सूं, अक अपणे मिलजुल कर रह्या करो, बढ़िया रहोगे। सही कहो स्याणा, आज तक मैं भी इन बहुआं नै किम्मे ना कहूँ, ये किम्मे खाओ, किम्मे पहरो ओढ़ो, कितना ही काम करो, मैं कदे सुत्ती भी ना ठाऊँ। मैं भी घणी तानाशाही रखण लागी थी इन पै। बेटी, हो सके तो मन्ने भी माफ कर दिए।